अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंध आवाज़ न्यूज़। खाराणी पाड़े जे मस्जिद जे मौलवी आसिम खाराणी पर 8 वरियनि जी निगरी सां जिस्मी ज़्यादती जी कोशिश। निगरी जे डाउन ते वालिदैन ऐं पाड़े वारा पेची मौलवी खां निगरी खे छॾाए वरितो। इतला ते पुलिस ऐं पेची मौलवी आसिम खाराणी खे गिरफ़्तार करे एसएसएन थाणे ते निगरी जे वालिदैन जे फरियाद ते मथनि केस दाख़िल कराए छॾियो। नाज़रीन, तव्हांखे ख़बर ॾेई रहिया आहियूं शहज़ाद कोतमा खाराणी पाड़े जे मस्जिद जे मौलवी आसिम खाराणी पर 8 वरियनि जी निगरी सां जिस्मी ज़्यादती जी कोशिश। निगरी जे डाउन ते वालिदैन ऐं पाड़े वारा पेची मौलवी खां निगरी खे छॾाए वरितो। इतला ते पुलिस पेची मौलवी आसिम खाराणी खे गिरफ़्तार करे एसएसएन थाणे ते निगरी जे वालिदैन जे फरियाद ते मथनि केस दाख़िल कराए छॾियो। कपड़ा सॼा लथल हुन जे लथल आहे हुन ॿिए जे हुन काके खां उहो कीअं हुयो उन जा बि लथल हुया कपड़ा ऐं करे रोए पई जी। पोइ तव्हां वञी वयवसि त तव्हांजे कॾहिं उहो काको लॻो हे चए थी त जीअं हे गुलखन को सॾु कई हा तूं। नाज़रीन, हाणे तव्हां सिंध आवाज़ न्यूज़ खे यूट्यूब ते बि ॾिसी सघो था। पोइ हाणे मथे ॾिनल लिंक खे खोले सब्सक्राइब करियो सिंध आवाज़ न्यूज़ यूट्यूब चैनल ऐं रहो हर ख़बर खां बाख़बर।